एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय
पछि पनि खिच्छु तर अहिले पहिले बाटो बनाएर मात्रै पूजन गर्ने मलाई हल्ला जानु भएन भने जिन्दगी घरि आफै धान अब जाउँ पुष्प राखा खाना मई खाना सर्वोकमय खाना पुष्पाणि समर्पयामि कर्मभ्यो नमः अब त्यो फोटोमा पनि आउँछौँ नामी देवी अहम हम अखिल दुख सूर्य कालिक भो ब्राह्मण दीर्घायु आरोग्य ऐश्वर्य ऐश्वर्यादि अन्वच्छिन्न सम्पत्ति लाभार्थं श्रीलक्ष्मी तीर्थं मृतानां विघ्नां व्यक्तीनां कृतपूर्वकं वैकुण्ठामुपलब्धये तथा प्रार्थनाकृतब्रह्मत्यादि पापोपलब्ध कालक्षमादि रोगनिवृत्तिकामः तथा
जनपत्रादि अनुरोधेन वर्षमाधेन 4 वर्षेण आदि एकारूपेण कथा श्रवणम् अहं कर्तेन भक्तेन स्वस्तिवासनं पुण्यावासनं सतमासां फलं ज्ञानश्रातं आचार्यदि कर्म वयं करिष्यामहे और त्यहाँ अर्घ छ नि यो दोस्रो भन्दा अर्घ बनाएर राखेको है यहाँ सुरुति हालेको छ अलि आप त्यहाँ जल हाल्नु पऱ्यो भने त्यहाँ जल हालेको छ आप अर्घमा हाल्ने अब सिरम दुध हाल्नु पऱ्यो अर्घमा त्यो सिरम हालेको छ फल पनि राख्यौँ हामीले ओम दशकलार भने भन्ने मण्डलाय पात्रा ढाडा सुई मण्डलाय ओम सूर्य मण्डलाय गंगाजल हारदम नमस्कार गरी गलेशुन सानियम गुरु इतोलंगा अंकुश अंकुश मुद्राम दर्शक मत्स्य मुद्राम भाग्य मत्स्य मुद्राम ज्ञान मुद्राम अमृतकरणम अब त्यो अर्घबोजल सुनालाई अगाडि बढ्यो अगाडिबाट ओम यही सूर्य सहस्रांशु तेजो राशि जगतपते अनुकंपय मां भक्त्या ज्ञानार्घ्यं दिवाकर ओम यही सूर्य सहस्रांशु तेजो राशि जगतपते अनुकंपय मां भक्त्या ज्ञानार्घ्यं दिवाकर भगवते श्री सूर्य नारायणाय नमः अर्घ्यं ला पूजा गर्ने बेलामा यस्तो क्रम हाम्रो के हुनुहुन्छ पहिले पाद चढाउने अर्घ चढाउने दीप नारायणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आत्मनियं समर्पयामि पञ्चामृतं समर्पयामि स्नानं समर्पयामि सर्वोपचारादि गंगाक्षत पुष्पाणि समर्पयामि कर्मसाक्षिणे दीप नारायणाय नमो नमः अब एउटा फल राख्यो र दक्षिणाले हुन्छ दक्षिणा देव धन पुरुषोत्तम सुभला बाल्तिर भव्य जन्मन जन्मनि ओम हिरण्य जल गर्भस्थम हेमदयं विभावसु अनंत पुण्य फलदा मद शांतिं परेच्छमेत् दक्षिणा द्रव्याणि समर्पयामि कर्मसाक्षिणे दीप नारायणाय नमो नमः अब पुष्प लिएर हात जोडौँ अब यहाँ धानको थापालाई धान छो धान बेच्नुवी ध्यानबाट चतुर्थ महिनाम वयोषी धान धान्यम अकल सुभयो ओमगत आदि वैश्वरी पुनर्मान साग्रही गंगाला दोनोंला बैठ एवं में रोटी मुदान भजन काम काम मसितराले नन मानक संजय भण सत्य भण धनवशी भण सदामा शील तीर्थालि जलम गलालि अरे तीर्थालि जलम त्यहाँ उडाखम अब सर्वौषधि बेसार के छ
ओम यावति प्रजा दिगंबरा मनन बगुणाम सतन धाम सप्तदा सर्वोषधि समर्पयामि कृष्ण देवताभ्यो नमः हाल्यो विचार हाल्यो एउटा डलर राख्नु त्यहाँ अब भिड गर्नु डलर समजा ज्यादा भूतसे पहिला आसिदै र दाधारको जीवन ध्यामध्ये बामकस्मै देवाय हविषा बत्ती बारे भएन अब ओम नाभि आशीदान्तर्गतगोशिष्णोजः समवर्ततपथां भूरिदिशः श्रोत्रा तथा लोकाम् अकल्पेन नैवेद्यं निवेदयामि मङ्गलमूर्ते श्रीमते महागणाधिपतये नमः औदरं चेरिकोबुदल चढाइसकेको छ छैन चढाइसकेको अरे यो चढाइदिउ त नरे यो गणेश यस्तो गरौँ गयो ए बच्ची है बन्दना बच्ची सही है फेरि अर्कै दुबोले हो नि त हामीले यसमा गराए मैले भन्नु अब यो भन्नु ओम अघनासन नमस्तेस्तु ओम विनायक नमस्तेस्तु ओम ईशपुत्र नमस्तेस्तु ओम प्रदायक नमस्तेस्तु ओम एकदन्त नमस्तेस्तु ओम योगप्त नमस्तेस्तु ओम पुरुषवाहन नमस्तेस्तु अब त्यो मास्टर छ काट्छ समर्पयामि मंगलमूर्ते श्रीमते महागणाधिपतये नमः अब दक्षिण अब हिरण्य गर्भ गर्भस्थं हेम बीजं विभावसो अनंत पुण्य फलद मतः शांति प्रयत्नमे दक्षिणाद्रव्याणि समर्पयामि मंगलमूर्ते श्रीमते महागणाधिपतये नमः नमस्कार है चिया खाऊ अब निराजन गर्न पर्यो ल 5 र बत्ती बाल्न पर्यो निराजन ओम इदं कुहवे पन्नमे अस्तु दशवीर कुम सर्वगणो सत्ते आत्मनि प्रयास वंदनी लोक सर्व भयसनि अपनी प्रणाम छुटुगा है संकल्प लिंदावा हरि ओम तसत् ओम तसत् ओम तसत् ओम कृष्ण पुरोचार समर्पित सिद्धरस्तु मानद प्रदान संकल्प सिद्धरस्तु भागवत बुद्धपन्न भागवत हामीले काश्मीर तिलकबाट उदय प्रसाद शर्माहं तुलसा नाम्नी देवी अहम विनय कुमार शर्माहं पुष्पा नाम्नी देवी अहम हरिप्रसाद शर्माहं अमिता नाम्नी देवी अहम अन्य कर्तारं अहम मम सबै आफ्नो नाममा भन्नुलाई गोत्र नाममा भन्नुलाई कर्मणि गणेश आचार्य सर्वकर्तुं पुण्यहवादार्थं नारायणपुत्रं नानप्रभुं ब्राह्मणं ये विहितन्यपुष्पाक्षतद्रव्यपत्रादिद्रव्यैः युष्मान् अहं शृणे ओम भगवतुण्ड महाकाय
कोटिसूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा मङ्गलमूर्ते श्रीमते महागणाधिपतये नमः चन्द्राग्निसङ्गं मां सर्ववर्णमाते श्रीमद्भागवताख्यवयं प्रत्यक्षः कृष्णेवहि मुक्त्यर्थं भवता विनाशाय श्रीकृष्णाय नमः भगवते श्रीकृष्णाय नमः ओम श्रीमद्भागवत महापुराणाय नमः विद्याधिष्ठात्री सरस्वती नमः शुक्लां परम विचार सार परम माध्यम जगद्व्यापिनी दीनां पुस्तकानि अभयदां ज्ञानं भक्तारापहं आस्ते सरस्वती नमः भागवत महापुराणाय नमः मरुद्भ्यो नमः ओम विनायक ब्रह्मा विष्णु रुद्रार्क वनस्पतिभ्यो नमः अब पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आत्मनीयं समर्पयामि पंचामृतं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि दुर्वांकुरान् समर्पयामि फलं समर्पयामि दक्षिणा द्रव्याणि च समर्पयामि ओम गणपत्यादि वनस्पत्यं च देवताभ्यो नमः पुष्पे हाथ लगाओ ओम ब्रह्मा मुराय त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि चतुर्भुजश्च वधूष शुक्ल संज्ञाहुति तवः सर्वे गणासंकरावन्तु ओम सूर्यादि नवग्रहेभ्यो नमः ओम गणपत्यादि वनस्पत्यं च देवताभ्यो नमः मात्र खिच्नु होइन होइन खिच्छ काम गरेको खिच्नु खाऊ के हेरेर छु धन्यवाद
ध्यान परेश्वर ओम हिरण्यगर्भाय नमः उरु पूजयामि ओम परमात्मने नमः जाननी पूजयामि ओम वेदसे नमः जांगे पूजयामि ओम ओम हंसा संहारं बिल्लपत्रं तवार्पणं बिल्लपत्रां समर्पयामि साविर शैलपनमणि नमः दुवो ओम दुर्वाण परमेश्वर दुर्वाण पुराण समर्पयामि सावित्री सहित ब्रह्मणे नमः मणोष मुखमाशित बाहुराजन्यः पिता पुरुतदशजवैश्य पद्व्यागो शूद्रो अजायत ओम नैवेद्यम ओम नाथ आहि भिडियो खिच नैवेद्य कलशे सांगः सायुधासपाहः सपरिवारः यावत्सन्तु यत्सन्तु यावत्पितां कुर्मः तावतं सुष्ठुरा भवन्तु सुप्रसन्ना भवन्तु सुभरदा भवन्तु ध्यानम् आवाहनं समर्पयामि ओम सूर्यजनकाल चित्रगुप्तेभ्यो नमः पाचन ओम आग्ने सा वर्तमान नोन मुदन हिरण्य सुताना जो यज्ञ होना ओम सूर्याय नमः सूर्यं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम सूर्याय नमः अब जंगलमा दक्षिण पूर्व कुनामा सेतु होला सेतु क्षेत्र होला ओम भगवते सोमाय नमः अब मंगल भने रातो दक्षिण पूर्व रातो पूर्व र उत्तरको कुनामा पहेँलो पनि होला खुट्टा चाहिँ आएर कुदमा पहेँलो होला हरियो चाँगले पनि बुधाय नमः बुधम आवाहयामि भगवती श्री शुक्राय नमः पश्चिम हेर कालो छ कालो हो
बाटै पर गयो त्यहाँ बन्द भयो बाटो होइन हाजिरी देखाउनु परेन को आथे कसले खाएनन् भने त सबैले आउरी गरेर है हिजो हामीले गरेर हो भन्दै दिए त हेर्नु उता उता मात्रै हेर्नु भएको छ ल हाजिरी हो हाजिरी कोही पनि हाजिरी हाजिर भन्नुपर्छ है फुपै तर हान्न मनुष्य सक्नु पर्यो हुन्छ अब फेरि हात लगाउँछ पुलिसको नयाँ भएको भमाते यसो एकदम सुखम एकदम तथा ब्रह्मादिदेवाना मम यज्ञे सिद्धिर् भवेति
जंगन्नम पुरुषोत्तमाय नमः पुष्पमालां समर्पयामि पादा उच्यते सबै अघि देखाएको अघि नै दिइसक्यो मैं नाम हम क्या जाने ओम खाना मैले के गरौँ के रे अंग्रेजीको ख्याति प्राप्त चाहिँ शिक्षा ओम सुदर्शनाय नमः ओम शंखाय नमः ओम गदाय नमः ओम खड्गाय नमः ओम हराय नमः ओम मुदलाय नमः ओम कौस्तुभाय नमः ओम वनमालाय नमः ओम श्रीवर्षाय नमः ओम शिवाय नमः ओम सुनंदाय नमः ओम गरुडाय नमः ओम प्रसन्नाय नमः विनायकाय नमः विनायकाय नमः ओम व्यासाय नमः ओम विश्वक्सेनाय नमः ओम यो नमः इंद्र सभद्राय ओम इंद्राय नमः ओम अग्नेशक्तये नमः अनंदाय ओम यमाय नमः ओम सकर्गाय ओम हिरण्ये नमः प्रपाशाय ओम वरुणाय नमः ओम सकराय ओम कुबेराय नमः त्रिशूलाय ईशानाय नमः कपदमाय ब्रह्मणे नमः सचक्राय अनंताय नमः अब भगवान दीपक ध्यान देवेशो दीपक दर्शयामि
यस्तो हात जोड्नु यस्तो भावम धार्मिकम अध्यात्म संकरणं पुण्या पुराणगृहं संध्या रूपयामि गुरुं मुनिनां मत्स्यावताराय आज तपाईँ कसका घर आउनु भएको छ? यो घर कसको हो? के हिसाब के कामको लागि आउनु भएको हो? ए, कसको घरमा हो? कुन चाहिँ देवर हो? को देवर रे? ए, तपाईँको देवरको नाम त थाहा छ? गणपतये नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया। गणपतये नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया। गणपतये नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया। गणपतये नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया।
गङ्गणपतये नमो नमः श्रीसिद्धिविनायक अब हामीले लक्ष्मी नारायणको पूजा गर्ने हो पहिले पुष्प लिएर लक्ष्मी नारायण भगवान्लाई सम्झेर हात बजाउँछ अब हामीले आरती यता आऊ न अलि फास्ट त हिँड न चारवटा परिक्रमा भइसक्यो अब सबैजना आफ्नो ठाउँमा बसाउँछ आफ्नो आफ्नो आसन ग्रहण गर्नुहुन्छ सबै भक्तजनहरूले
त्यस्तो उद्देश्य छ के 500 रुपैयाँ चाहिने हो 5000 दिन्छु भन्यो नि उहाँ जगर सोच माल्यादिन सुगन्धिनी मालत्यादिनि वै प्रभुनि पूजार्थं प्रतिगृहीतां पुष्पाणि समर्पयामि शुद्धपत्राणि शुद्धं पूर्णाकारं प्रियालं पादमारं शुद्धपत्रं Thank you.
स्माइल गरेर ल्याएको स्टाफ म अलिक कडा दिएँ मलाई प्रकाशात्मा प्रतापना हरित स्पष्टाक्षरो मन्त्र मन्त्र चन्द्राम सूर्यास्तर ज्योति अमृता सुर बाबु भानु सस बिन्दु सुरेश्वर औषध जगत सेतु सत्यधर्म पराक्रमा भूत भव्य भवन्नाथ पवन पावनको पावनो नल कामः कामक्रीकान्त कामः कामप्रद प्रभु युगादि कृत्युगा भर्तो नैकमयो मनसना अधिशोभितस्वरूपशास्त्र जितमं तदि ईश्व विशिष्ट शिष्टे दर्शिकाङ्गी नवशोभेद क्रोधः क्रोधक्रीडकर्ता विश्वबाहु महेश्वर अच्युत पतित प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठान परमत प्रतिष्ठित सोमेश्वरो दुर्योपरो वायुवा वासुदेवो त्रियर्भानु राजिदेव पुरन्दर अशोकस्थानसर सुरसवि गणेश्वर अनुकूलसदावर्त पद्मी पद्मनिवेदन पद्मनाभो रवीन्द्राक्ष पद्मगर्भ शरीर महर्षिधीर हरितो वेदात्मन् महाशो गुरुनाथुज अदुर सर्वो भीमसमये जो हरे हरे सर्वलक्षिण शनिकेन्द्रय ईश्वरो वैदो मार्गो हेतु कामो धरोदर महिधरो महाभागो वेगवान् नितासनः पूर्वशिवनो देवश्रीधर्म परमेश्वर करणं कारणं कर्ता विक्रता गानभो देवसायो देवस्थान स्वस्थान स्थानदोदव पराधि परम स्पष्ट तुष्ट पुष्ट सुरेक्षण रामो विराम अनिर्विघ्न स्थवितो भूर् धर्मयुगो महामख नक्षत्र नक्षत्रिक्ष महक्षम समीहन एके युजो महेश यस्य कर्तुशतं शतां गति सर्वतर्षि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रत सुमुख सुष्मा सुख सुखद सुरे मनोहर जित क्रोध वीरबाहो विदारण स्वापन शुभ व्यापी नैकात्मा नैक कर्मकृत वत्सरो समो सूर्य समोखि संविदं जगत वैश्वानस्य विद्विगुण कामान्ते स्वाहा अब बाँकी चलाउने हैन पटक सबै हो वर्तन पदे दुई वर्तन देवा सहायिना ओम एकेन रसवायुष समयं चरत गंगो गंगोनं प्रकीर्त न विदते शरीर न विदते स्वाहा कमिशन खाना मैं खाना और लोग नहीं खाना वस्त्रम यज्ञों पवित्रम नारायण मलाई दिने हैन हजुर यतातिर देवाय ब्राह्मण हिताय जगद्धाय गोविन्दाय नमो नमः स्वरूपिणी ब्राह्मणाय लक्ष्मी स्वरूपिणी ब्राह्मणे अब यिनी वस्तुहरु
यसो वरिपरि घुम्न नदी किनार राख्नु त्यसले खराब गर्दा त्यो फलमा गाडिदियो ल्याइदिउँ दही चम्चा ल्याइदिउँ आफ्नै त हो के अरे यति खाए त भयो चम्चा पर्दैन पानी पनि खुवाइदियो त त्यो यता ल्याउनु त्यो यता माथि ल्याउनु खाऊ त्यो पानी होइन सबै ल्याउनुहोस् न भाँडा ल्याउनुहोस् कि यहाँ राखेर पोखिन्छ बास खाऊ ब्रह्माले खानुहुन्छ अब यता हजुर ए बालिका खुबेर चिसो होला उता खाटामा बसाले के कम पर्दैन त यहाँले फोटो खिचिदिनु